तार महाने थाने ते वनी कंदारी जो कड़को तो कयास अंदरों अंदर। जरजला वरी किथे अरे तू खे लगो तो को चुस्कड़ी वध की लगी हुई आ जरजलो कौन थो अचे तू जो मथो तो फिरे मुंह जो भी मथो पराए तेरो सचू चोदो सच भल कहीं के कावड़ लगे तो कोरड खुली पई था मां चोदो आ हिक त आवाम के महंगाई धोइला था बहन मवलन वाचो धोतो अरे यो केरा वरी मवालन नो दुश्मन। अरे यो मुनीर फकीर वारो रच्छा है अरे बुती कंपनी के मवालन के घाटो वध कर नहीं दे जरो भी शर्म जो कौन थो अचे अरे असा मवारी रुगो हिक दी सिर्फ निशो छडू मुल्क जी माशियती वेची वने वडो आयो मैशत सिद्धी करण जे मैशत सिद्धी करणी ते मुल्क बचाणो थई ने त पो बटे मोवाली गड करे सियासत छो न थबड़ी हो सियासत को सही मां तोपा कई मवाली भलो आ भाई ने सियासत को हे देस बाबू जो बाम गाल तोर भी भली आ मोलू अज मां चोंदो तो के सुरकी का तेज लगी आ सुरकी वरी का थो सच्चू असा यार चुस्कड़ी लाए सिकी वे आयो सच्चू पुत्र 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 आया मा पंजे बाबा किरण खान रिटायर्ड जमानदार आ पुलिस डंडा फोर्स जो छापे जी चला ओरे मां पे चयो चोर छुटा धाड़ेल छुटा कार मिली असा मवलन ते पर समझ में न तो अचे तहां जो फैसलो कीअं कयो काल एक कड़क जलाल उस्ताद कड़क जलाल ना यो 37 नो सूबेदार उस्ताद नो सूबेदार हाँ हाँ सूबेदार अची ठका कराया मैं खाने ते साईं पो छापो साईं पोत अंदर ही अंदर हो रुगो दुई दुआ अरे रोज था पुलिस जा पता रखायो ये छदे छोला न थाओ नशो आई पतो अरे निभागा तो कार वनी जुमे निमा तू जुतू चोरी कयो छा आखिरी सुल्फी जो सूटो पियो कसा मा उस्ताद तारू जो क़यामत ताई कोन उथंदासी ये चर्च मस्त हूँ असा पैजी मस्तीअ में छावने असा जो ज़माने सा सिर लगे पंजो मैदाने सा मस्त हूँ असा पैजी
वही बाहर चढ़ साईं भंगू पियो जे बदे आगे मोया उधर पाकिस्तान दा बोर लही पोदो जो मो सही भरी बेड़ी मेमड़ी वाणियो बारो बा ओ बा सचू हिन सद धरती असते असा मवारण को वध की बार बा गैर मुल्की माणन जो थी उस्ताद छद हाण सियासू गालू नारो हाण पैर ड्रात हली केले फकीर ले मैखाने ते चरसड़ी छिक्यो नरे सचू चोंदो सच भले कहीं के लगे बच अल्लाह साईं अले केड़ी केड़ी अची कोम पैदा कईया के वदा हुंदा है ने पैजो होटल ते धिका खाईदा के वदा है ने पैजो मीरपुर माथे में वनी के थुकू चटीदा अरे किथे तू राइस धोदे खान जो नौकर तो नहीं राइस खान जो नौकर वनी वनी धोदे खान के चौथ गोराम खान आ हाजुर साईं हाणे तो घोड़े बजाए तो वञा जंग जा शींह बेले का बाहर निकता बस बता टेलो बरी पयो है पुलिस कचे में काए पई आ ये समझ सजो टोलो बाह में कदे निकतो आया सिर जी दान घुर्जे घबराए ना गोराम तू वन वनी बाग वारे बंगले ते रहो पर एक गाल याद रखजो मुझे तर में डो मुझी इजाजत का सवाल गोराम नमक हराम नाए बुतार जो जय वण जी छांव हेठ वे उन जा धार वडे अचो साथियो कंध मथे करे अच आदम लड़ी छो थो थी बुधार ता खणी आयो आया खमीस से मुझे पुट के कमदार जे चवण ते नाक मारियो आहे नाहक डाढो नक जो पको आई अरे तो के केतरा भेरा रोकियो तिन छोरे के न पढ़ा पर तू न मुड़े वठायो इन सजे रात जो नक खुदा जे वास्ते बुधार मुझे शरीर पुट के ये न चाहो मुझे पुट जो नाक खून न लड़ियो मुके खमीस से का फैसलो वठी दियो फैसलो आदम फैसलो खमीसे जी बंदूक करे चुकी है ना को भी पी पे जी न्याणी मथा करण जो इल्जाम ना लाई हाँ जेकॾहिं तोखे भी शौक़ है तो मैदान खुलियल थी वन वनी बलात्कार साईं पर के छड़ घर वनी सोच हाने टर रखे लॻिया ठीक है दादा खान जेकरे तू फैसलो न तो वठी नी ता बहन में कंगना सामने न आन पाया रोजा खान मुंहिंजी भेण किथे आहे अंदर हिंदोरन में पई थी लुडे सरमंद भेण सा मिल भले मिल पर मारवी समझे न थी सच वडा हारी आहे रोज़ अज़ल खां पकड़ियो वियो संजीरन में जकड़ियो वियो गोले गोले मारियो वियो अज तो वट मेहमान थियो
वट मेहमान थियो आ पोब कॾहिं तो ही सोचो कैसा तुझी यारी आहे सच वॾो ॾोहारी आहे मां ॾोही हाँ मां ॾोही हाँ मां ॾोही हाँ मां ॾोही हाँ मूंखे ई ॾोह कया आहिनि मूंखे ई ॾोह कया आहिनि मां ॾोही हाँ मां ॾोही मां ॾोही हाँ मां ॾोही हाँ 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 सरजे कतले सेवर में ई नील कमल पिता दोइया आई कोप चकोर अंधारे में जे उडरे तो ततरोहिया ई डोम न आहे मानव जी ई डोम न आहे मानव जी मिट्टी बीहर गोहिया मां ॾोही हाँ मां ॾोही हाँ मां ॾोही हाँ मां ॾोही हाँ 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 મારી બેન માહી છાતો બધા છા તું વાકે नया मकारी कारा आहिनि उन्हनि जा अंदर जेके मूंखे कारी था चवो कारा आहिनि उन्हनि जा कानून जिन मूंखे हिते कैद कयो आहे फिल्म जी शमा ॿारणे बस हे ज़ंजीर मिलिया त मां कारी न आहियां मां कारी गवाही छॾी तुंहिंजो हक़ ॼाणींदड़ आहियां मूंखे यकीन थी वियो आहे त तुंहिंजो वजूद ते तिर बराबर बि कारी कोन्हे को पोइ मूंखे घर वठी हलंदा था घर वठी हलां छा थो सोची सरमद हाँ जवाब दे छा मां सॼी ज़िंदगी हिन ज़िंदान में कैदियाणी भरिजी न कयल ॾोह जी सज़ा लोड़ींदी रहंदसि मूंखे जवाब दे सरमद तूं चुप छो आई जवाब दे न मूंखे न चओ मूंखे भेण न चओ मूंखे भेण नाया मां के बेहिम्मत ऐं बुज़दिल जी भेण मां बुज़दिल ऐं बेहिम्मत न आहियां भेण राज जे रस्मनि तां मजबूर आहियां ॿुधाए त मां तुंहिंजे लाइ छा थो करे सघां पंहिंजो मथो भितनि सां टकराए ख़ुदकुशी कयां हिन वक़्तु मां तुंहिंजे लाइ कुझु नथो करे सघां मुंहिंजे लाइ तूं कुझु नथो करे सघी कुझु नथो करे सघी ॼणे ज़हर ज़री खाई करे मरी वञ अरे घट में घट मुर्शिद लतीफ़ जी धरती तां हिकु बेहिम्मत जो बार त घटिजी वेंदो अरे हिकु भेण जो आसरो त पलजी वेंदो मां भाउ वारी आहियां ॾिसो दुनिया वारो मूंखे ॾिसो हीअं आहे मुंहिंजो भाउ मां भाउ वारी आहियां
थी सब गॾिजी हिकिड़ो वार कयो धरतीअ जे धाड़ेलनि खे मारियो ऐं मसमार कयो सूर्या होशू रूपा बणिजी इन धरतीअ खे संसार कयो इन खाक खे रचो रेट ॾेई अॼु दुनिया में मुमताज़ थियो ए हंसप्रो आवाज़ ॿुधो अॼु सिंधू भेण पुकारे थी भेण तो मुझे सुतल ज़मीर के जागायो आहे हाणे ॾिस त कीअं न जाइलनि खिलाफ़ जंग थो छॾियां